मिस्त्री है मिस्त्री है। फिर गाँव छे कल लिटरेचर है लिटरेचर है। हाँ टीचर तो बड़े पढ़ा वाला हो तो ऊपर से पढ़बो ना पढ़बो। अब आ गाँव छे कि जियोग्राफी जियोग्राफी 8 ट्रॉफी भी एक बार मिली थी 15 अगस्त में। अब वह साइंस का सब्जेक्ट में जाओ छे तो मैडम कहे छे केमिस्ट्री है केमिस्ट्री है। तो my mummy कहे छे तासु कदी ने केमिस्ट्री छे एक ही मिस्त्री छे कई सारे मिस्त्री रह रहा। वाह। अब आ गाँव छे तो फिजिक्स है नहीं नहीं माँ को तो विक्स विक्स नहीं है माँ को तो झंडू बांधता न लेना तो नहीं। वाह। अब आ गाँव छे तो बायो छे बायो। हाँ बायो कांच 12 क्लास में पढ़े चलता भी बायो रहो का। ताली बजाओ फिर एक बार बजाओ। एक दिन क्लास में माँ साहब छोरा को कह उठाए गिरा मेहनत कर पढ़ाऊं तो ज्ञान टाइम पढ़ेगा। तो छोरा ने की माँ साहब ने भी कैसे न्याल कर लिया तभी तो इतना पढ़े लिखे और माँ जिसे उठाए गिराए पढ़ा रहा। एक बार मैं 2000 की जींस की पेंट लायो 2000 की जींस की पेंट लायो ना जिको पान में कई रंग खट गयो मुन्ना पांची दुकान वाला गोडे ले गयो। मैंने किया भाई साहब आज तो काली 2000 की जींस की पेंट ले गयो जो अरे को पान में भी कई रंग खट गयो जो कह जगह चाल बराबर हो गया। मैंने किया तक जब आदमी छे मारी तो 2000 की जींस की पेंट को रंग खट गयो और था कह जगह बराबर हो गया जो कह चित्तर भाई की जरूरत कोई ना जो 2000 को नोट तो दे गयो जो ना वो भी पानी में कई रंग खट गयो जो कह बराबर हो गया। अच्छा जमानो जमानो कतनो बदल गयो नाम तक बदल बला गया। पहले का जमाना में छोरा का नाम देखो कोई शनिवार हो जो तो को नाम शनि कोई रविवार हो जो तो को नाम रवि कोई मंगलवार हो जो तो को नाम मंगल। अब बाबा संग नाम देख गयो कोई संडे नो तो को नाम संडे कोई मंडे नो तो को नाम मंडे। हाँ पहले का जमाना में तो गाँव में कहे थे स्वाद भी हो जान जी की तारीख भी याद नहीं रखा डायरेक्ट कांताई घटना घटी थी जैसे याद रखा जैसे तू कार पड़ी थी सान हो जो। अरे क्या कर रहे हो सही बात तू कार पड़ी थी साल हो जो तू कार पड़ी थी साल हो जो तू आदमी बांस मारी थी जब बोल जो तो मैंने भी एक दिन मारी मम्मी से पूछ ली मम्मी मम्मी मु कबो चोरी जो आ कह तू मैंने किया मु जो आ कह तू आपने बड़ा भाई जुना के ट्रैक्टर आनी तो ना क्या बोल जो मैंने की मुँह हो भी तो ट्रैक्टर के ले रहे आए थे। ओ साहब।